त जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो हमन ला आ चुके हन फिर से लेकर के। त चलो, त आज के वीडियो चालू करथन। आज के वीडियो में हमन ह कुछ दिन पहले आप मन ला पता होही कि हमन ह पानी वाले बॉल ला हमन ह एही म डाले रहे हन, का बोलथे ओला, पेट्रोल अउ पानी में। त चला वीडियो ला चालू करथन। अउ वीडियो ह थोड़ा से लेट अपलोड हो सकथे, तेकर लिए माफ कर दूहू। त संगवारी हो, ये हरे हमर एसिड वाला, टाइल साफ करथे ते वाला, अउ ये हरे हमर नींबू वाला, अउ ये ह पानी वाला हरे, अउ ये ह पेट्रोल वाला। त चलो चालू करथन। त संगवारी हो, एला हमन ह प्लेट में निकाल के दिखाथन। ये हरे पेट्रोल वाला, पेट्रोल वाला हरे, ये देख सकते हो। ये ह तो पूरा थोड़ा गले असन होगे, त एला बाद में करबो, पहले एसिड वाला कर लेथन। देख सकत हो कैसे होगे तेला। ये हरे हमर नींबू वाला। अब ये पानी वाला हरे। पानी वाले तो बताए के जरूरत नहीं यार, का होए तेला आप मन तो जानते हो। अउ ये हरे संगवारी पेट्रोल वाला, ये तो पूरा गल गे तइसे लगत देख के ला। अउ देख सकत हो आप मन ह, रुक जा निकाल के दिखात हव। ये देखो, ये देख सकत हो आप मन ह, पूरा गल गे। त संगवारी हो, आप मन ला कैमरा पास में लगा के दिखात हन पहली। थोड़ा देर रुक जाओ, पहली कैमरा पास में ला लेथन। एला दिखाथन कैमरा पास में। त संगवारी हो, कैमरा पास में आगे, अउ ये हरे पेट्रोल वाला, अउ ये देखो, ये हरे एसिड वाला, ये हरे, ये कैसे पानी वाले हे, डहान आगे जी नींबू डहान, ये हरे पानी वाला, अउ ये हरे नींबू वाला। देख सकत हो, रुक जाओ, लेमन वाला ह तो थोड़ा से ट्राई करे हे, त एल दबा के देख लेथन, फूले के ट्राई करे हे, देख सकत हो। ये दे, ये दबत तो नहीं हे, अच्छा से फूल रहितिस त टूट जातिस। अउ पानी वाला तो जानते हो यार, का होए तेला देख सकत हो। अउ ये पेट्रोल वाला से मोला ये उम्मीद नहीं रहिस यार कि अइसने गल जही है, ऐसे करके। एमा देख सकत हो, एमा थोड़ा से ये जो कॉकरोच वॉकरोच मन दे रहिस ना, कीड़ा मकोड़ा मन ह, इही मन ह गल गे हे। बाकी ये दे बॉल मन ह तो जस के तस दिखत हे, दे दे हवे। ये दे, ये दे निकाले हो, देख लो। ये दे, ये दे इच मन ह बस गले हे, कॉकरोच वॉकरोच मन ह। अउ बाकी तो ठीक हे, ह बॉल मन ल कुछ होए नहीं हे, फर्क ही नहीं पड़े एको बूंद। देख सकत हो ये दे। तो ये वाला हरे हमर एसिड वाला, देख सकत हो ये दे, ये दे बॉल मन ह थोड़ा से, का बोल सकथन, फूले के कोशिश करे हे। अउ ये कॉकरोच मन ह मोला गल जाही तइसे लगत रहिस एमा के, लेकिन एमा के नहीं गलिस, पेट्रोल वाला गल गे जी, कैसे करबे? त आ दे, अब एमा गल गे, चल छोड़ एला। बाकी एक्सपेरिमेंट तो आप मन के सामने हे, का हे कैसे ते ह। अउ ये दे नींबू वाला तो दबतेच नहीं हे, थोड़ा ग्रो हे बस के कोशिश करे हे। बाकी ये पानी वाला तो ये दे मस्त एक नंबर उड़ जावत एक घाव में। ये देख सकते हो, ये देव। त चलो संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में। तब तक ले जय श्री राम। अउ अगर आप मन ह अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो त सब्सक्राइब करो भाई, सब्सक्राइब। छत्तीसगढ़िया के चैनल हरे यार, सब्सक्राइब करो जल्दी, अउ वीडियो कैसे लगिस तेल कमेंट में बता दू, अउ वीडियो लाइक घलो कर दू। अउ का हो, चलो ठीक, त फिर मिलथन अगला वीडियो में। अउ सब्सक्राइब करो नहीं, सब्सक्राइब करो जल्दी, हाँ, फट से करो। चलो मिलथन त फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय श्री राम, जय जय श्री राम, जय छत्तीसगढ़ महतारी। चलो मिलथन फिर।